दाय के पुत्र और माता जी my के पुत्र दुनिया में अनेक ये। एगे हम तो हर बेटा नहीं छियो माता जी। न छिया? नहीं माता जी। हमरा तो बुझा पड़े छै कि तू ही हमर बेटा छियै। हम असली जोगी छियै माता जी। असली जोगी? हाँ। सुन ले जोगी, आ जाओ तू असली जोगी है नहीं है बा तोरा बरबर गजन है पोपीपुर नगर में होता। माता जी, हम असली जोगी छियै गे। असली जोगी के पहचान छे। ऊ कौन पहचान माता जी? बढ़िया से ध्यान से सुनिहा, जे असली जोगी रहे छै ने उ निर्गुण गावे छै। जखनिए गोरखपुर पहुँचे छै, ओकर गुरु महाराज कहै छै कि सबसे पहले निर्गुण सिखाबै छै। तू निर्गुण नहीं सुनेबा, तोरा भिक्षा दे के अधिकार हमरा नहीं छै। हे गे माता जी। हाँ जोगी। कम उम्र में जोगी बनलियै ये, उतना तो माता जी नहीं आवे छै, लेकिन माता जी कनियोटा ने, ए माता जी, कनियोटा गाबि के जरूर सुना देब, तब तो सुनाबे। भिक्षा देबो ने माता जी। हाँ, जब तू निर्गुण सुना देबा, तोरा खुशी खुशी से भिक्षा दे देबा। ठीक छै माता जी। अलाख निरंजन गुरु गोरखनाथ की जय हो। अरे कहती ले जे धरती है माता। आए। हथी ले या समान हथी ले जे गंगा माइया कातिल रे गंगा माइया कातिल भगवान, बोलो भैया राम राम। राम राम। राम राम सीता राम, बाबा हो विराज ओरिया देश में। कपिल ये धरती माता कपिल भगवान, कपिल ये धरती माता कपिल असमान, कपिल ये गंगा मैया, कपिल ये गंगा मैया, कपिल भगवान, बोलो भैया राम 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 सीता राम, बाबा सगन रमोहिया जग में कोई ना। अभिजनव बजैले धरती है माता, बूंद गिरल या समान। अनुप जल धरती माता, बुद्ध गिरला समान। पाप धुआइले गंगा बहैये, पाप धुआइले गंगा मैया। दर्शन में हो भगवान, बोलो भैया राम राम। राम राम। राम राम सीता राम, बाबा संग निरमोहिया जग में कोई न। राम राम सीता राम, बाबा सनया रुकिया जग में कोई ना। अरे घर में रोबे घर नीर भैया, बाहर में बुढ़िया माँ। घर में रोबे घर में भैया, बाहर में बुढ़िया माँ। सब बीच में गोर लगियै। सब बीच में गोर लगियै। माता के लगियै गोर, बोलो भैया राम राम। राम राम। राम राम सीता राम, बाबा संग निरमोहिया जग में कोई न। राम राम सीता राम, बाबा सनया रुकिया जग में कोई। आहा जोगी, बहुत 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 सुंदर तू निर्गुण सुनैला। माता गे, कम उम्र में जोगी बनलिए ये माता जी। निर्गुण बहुत सुंदर गैला बाबू, तोरा भिक्षा दे के अधिकार हमरा मिल गेलैया। भिक्षा ले खातिर तैयार भए जा। ठीक छे माताजी। आय जोगी भूषा हे हे संत समाज बाबा, जाओ जाओ। आय जोगी के दिल मन से खुशी मन से भिक्षा दे दी छी। तैयार भए जा। आहो ले हो ले हो ले हो जोगी जी। आगे दे हो दे दे हो दे माताजी। आहो ले हो ले हो ले हो जोगी जी। आगे दे हो दे दे हो दे माताजी। अतले हो ले हो ले जोगी कंचन ऊंचा आवले हो। अत खुशी मन से करी आगे माता जोगिया कदा आना में गे। खुशी माना सा दाना हो जोगी जी। आगे खुशी मन से दाना के दिया। खुशी माना सा दाना हो जोगी जी। आगे खुशी मन से दाना के करिया। याज दीना माँ हम हो करिया। आजुए के दिन मांगे करिया। अब खुशी खुशी दाना हो करिया याज दीना हम करिया रे। अत खुशी मन से दिया के माता। ए गे माता जी, जाओ। बहुत देर से तोरा द्वार पर बैसल रहियो गे, हमर यासरा भवन भए गेलैये। गे सलखी आगे माय गे my. सलखी एगे बाजा सिकिया नगे की भेलो गे? बड़ा जुलुम भाग आगे आगे। ने पूर्वा पसिया बहले कोनो बयार आ आए वो जोगी के भिक्षा दे हिए के हमरा हाथ से लाल के। एगे बड़की my, एगे। बोले न। तोरे पुतो इंटर फिल्टर पास वाले गे। गे छड़ी हमरा पुतोह के देह जा रहे छै। आय आय 12 बरिस भाग ले कहियो ने तू दरवाजा के आंख देखे देलिए आ तै तनिया के तू दे जा रहे छी। अपने सुर के चल एलै। कने कने ए ओन्ने। देखै छी पर्दा से तोर से ना ना करै छौ। आ हे बले हे बा मुंह में माची जेते। माँ जी मुँह के बंद कए लिया माँ जी यो, देखै छियै माछी कते उड़ै छै। एगे ने त मच्छर जेतो मुंह में गे। कनिया। हाँ माँ जी। बड़ा जुलुम क्या दिला कनिया। से की बात छै माँ जी यो? तू त नाक कटा दिला हे हे कनिया, तू नाक कटा दिला हमर। माँ जी एक बेर my बहन के your घूमियो कियो। हे यो my बहन सा देखियो हमरा माँ जी के नाक कटल यऽ की लागल। यह कहलिया पढ़ल लिखल छा समझ नहीं छा। 12 बरिस पार है दुलीन। हाँ माँ जी। कहियो कहियो ये किशनपुरा के सड़क देखे जेबै कहते यहाँ लड़की माय छियै एकर दुल्हिन जोगी महात्मा के भिक्षा नहीं दिए दिलके है। माँ जी यो, अहाँ भिक्षा दे रहियो जोगी बाबा के? हाँ। नहीं माँ जी, उ जोगी महात्मा नहीं छियै। आ? जोगी महात्मा नहीं छियै माँ जी यो। जोगी महात्मा नहीं छियै? ना। आगे माय, गे माय, आई जोगी महात्मा के हम नहीं चिन्है छियै। जोगी महात्मा रामता जोगी बहता पानी उदाय दुआर, काल वही दुआर, परसू वही दुआर। तू जिन चिन्है छ जोगी महात्मा के? माँ जी, उ यहाँ के बेटा छियै माँ जी यो, हमर स्वामी जी छियै माँ जी। पगला गेलै धोचिया। आगे बाप खाओ की सौतीन के बेटी, तू पागल भऽ गेली। आगे जोगी महात्मा के स्वामी भेलैया, ओकरा से सुंदर बेटा हमर छै। माँ जी, यहाँ बूढ़ वृद्धा भए गेलियै यऽ। माँ जी, आँखि आन्हर भए गेलियै यो, तें माँ जी अहाँ नहि चिन्है छियै। जे बेटा के हम जन्म देली ओकरा नहीं पहचानबै? आगे जोगिया के देख के गे धोछिया, आगे मनमा बौराइए गे गेल गेल धोछिया गई मनमा गे बौराई। आये जोगी नाची छियै सासु माँ, छियै अहाँके बेटा ये छियै, छियै सासु ये हमर स्वामी, स्वामी जी। कनिया, हमरा दुष्ट ठूस के मार देते ई नगर के लोग। कथी न जोगी महात्मा का तू स्वामी बनबै छ दुल्हिन? बेटा हमर केनेली बनवास के लिए आबि रहल छ। ओहि जोगी महात्मा से कभी दिल लगाना। जोगी महात्मा 10 दुआरी है छै, आय ये गाम, परसू वही गाम, तरसू वही गाम। सुनला? हाँ। जोगी महात्मा से दिल नहीं लगाबी। बेटा आबि रहल छै कनिया, बात माना। माँ जी, अहाँ नहि ओना बात मानबै यौ। हे यौ, और लिया सोंठी यौ, ओतना आटा से नहि हेतै। बात माने ले कहै छै। और लए के आबू यौ। तोरा बुझ नहीं छ, जोगी महात्मा 10 दुआरी है छै, आय एहि दुआर, काल्हि ओहि दुआर। कनिया। हाँ माँ जी। हमर बात मान ला आ जोगी महात्मा से वातावरण छोड़ दे। जो हमर बेटा रहती है ते केनली वंश आती है ते हमरा प्रणाम करती है। नहीं माँ जी यौ। आ? माँ जी, अहाँ हमर बात मान लिया माँ जी यौ। ना बा। नहीं ने कुछ कहबा? तोरा हम कथी ले कुछ कहबै ना आबा। ठीक छै माँ कनिया। जी। हे कनिया। हाँ माँ जी। इना आबा। आगे सौतीन के बेटी, तोरा कहै छौ जोगी महात्मा से बातचीत नहीं करे ले, कहै छै हमर कहै छौ तोरा जोगी महात्मा से चाल मजाक नहीं करे ले, तऽ तू नहीं बुझै छी। आ सुताइ देली बड़की माँ। सासु माँ, अब नहीं रहबा तोहर संगबा, आ भगिए जइबा ये सासु माँ। महात्मा के संग भाग जबा। हाँ माँ जी। हमर बात नहीं मानभा? बहुत मार मारे छियै माँ जी यो। आय धोछी मार लिया वो नहीं अखनी त कास्टिंग छियो। कास्टिंग देखा रहल छियो। आय सौतीन के बेटी मारत मारत ने तोरा पार दलिया। फेर ज्योति के माई आब कन्या छोड़ दो वो जोगी महात्मा के रास्ता पेरा आ हमरा साथ चला। लबका आय माँ जी, आय यहाँ का पता लगिए जाती हो, आय कौन बांस के तजिया है छे माँ। भाग जेबा। नहीं हमरा जोगिया के संग जेबा। लागे त छै। कनियो के लाज नहीं लागे छा? आइ 12 बरिस से हे कनिया तोरा अचरा तोर झपका के रखलिया आ तू कहै छ जोगी महात्मा के संग जेबा। ना बा, ना। नहीं माँ जी, डर लागे छै आब। गे बाप खौ की बात मान ले धछिया, सौतीन के बेटी केहन तोहर माय रहो आ की तोरा भेज देलकौ एहि नगर में। हमर बात मान के चल, ओहि जोगी महात्मा के संग साथ न जाइए। माँ जी, निके हमर my बाप रहे हो, निके हमर कुल खानदान रहे। ना कतऽ जाइ छै? पागल भए गेलै यार। माँ जी, अबरी देखियौ अहाँ के बेटा छियै कि नहीं छियै। हमरा भुलियाबै छै, वो हमर बेटा छियै, जोगी महात्मा हमर बेटा नहीं छियै? ना, दोसर के बेटा बेटा नहीं होइया। माँ जी, कहे ककरा जे बात राखे तकरा माँ जी हो। क्या तो